मुंह कौन फुलाए देतो। की हाल बा सब देखे छियो वीडियो के बहुत कम दुलार पिलार दे रहल छो। अगर बढ़िया लगे छो तो वीडियो के लाइक ठोक के भरपूर शेयर कर दियो। तो चलो के बकचोदी शुरू करे छियो। अरे की होइलो भैया के बाराती में कोई गाय में लौड़ा दे के घोलेट गेलो की रे। आये को छौड़ी पट गेले अब भैया के बाराती में। हे रे सब दिन तो हमरा से गाय मरबे रे, या तोरा छौड़ी पट गेलो भैया के बाराती में। हमरा ई बताते तोरा केना केना पटलो रे, पहले मुलाकात केना होइलो। जब नैना से नैना लड़लई, हां जब नैना से नैना लड़ल होइतो त तू हेग मुझ के तैयार कर देने होबी, बस छौड़ी भाग गेल होइतो। अच्छा हे रे छोड़ा प्रिंस भाई, अब तो हमरा ई बता शादी कहियारी हो तोर भाई के। साथ के शादी रहई। अच्छा तोर भैया के शादी 7 तारीख करियो। अच्छा तो हमरा ई बता केना केना तोरा छौड़ी पटलो, तो केना समझली छौड़ी तोरे लाइन मारे लगलो रे। हम गाँव पौरई चाउर लगलै फेंके। ओ जखन स्टेज पर वरमाला हुए लगले तखन सब चाउर तोरे देह पर फेंक देलको नहीं रे, तखन तो समझ गेली। अच्छा हमरा ई बता तखन त छौड़ी चल गेलो तो घर त फेरो तोरा केना ताकेलो रे। अरे तोरा भौजी के घर में अंगुरी दे दियो। जब उ छौड़ी तोरा टाट फाड़ के देखे रहो त तोय मुंह लौड़ा ल ताके रही, तो पकड़ के टाट फाड़ के ओइ जे बाजार के बोकिया देतिया। सिंगिंग बाय प्रिंस प्रिया भैया के बाराती में एगो छौड़ी के छेड़ देलको। ओकर बाद सब छोरा ओइ जे बाजार के ओकरा पेल देलको। अल्ले छोड़ा प्रिंस बात तो हमरा ई बता जखन टाट फाड़ के घुसली छौड़ी लिगा गेली तखन तोरा कुछ होइबो करलो रे। धक्का धक्का डरे अच्छा तो धक धक करे लागलो छाती, देखिया काहे लड़की का बाप है तो ने तो मारे लौड़ा से मुंह कौन फुलाए देतो।